नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आशा करथन आप जम्मो झन बढ़िया रहो, मस्त रहो। और आज के न्यू व्लॉग वीडियो में आप जम्मो झन के स्वागत है। और आरकेसीजी व्लॉग्स चैनल में, राजेंद्र कुमार व्लॉग में, है नी, आदत पड़ गई संगवारी हो, नाम चेंज कर दे हो, राजेंद्र कुमार व्लॉग करके। पुराना आईडी याद आ जाथे नाम ह। और अभी संगवारी हो, हमर घर दीदी आए, बड़े दीदी आए, बहुत दिन बाद आए हे, तीजा बर के आए रहिस ते अभी, अउ वैसे चाचा ल पितर मिलिस त। तो आज थोड़ा से हमन कुछ अलग हट के, का कहिथे, खाए पिए के सामान चलत हे बनाए के, अउ लालच भरे चीज हे, है ना, जे तीजा पोरा बर बनाए जाथे संगवारी हो। त ओ समय माँ ह नइ रहिस, तेकर सेती नइ बनाए रहिस हे दीदी मन ह, तो अभी बनात हे खाली पीली टाइम में। अउ अभी का हे, एक झन अउ दादाजी हे, तेकरो अभी पितर मिलाही ओ दिन मंगलवार को, तो ओकरे सेती रुके हे दीदी, बार बार आना जाना पड़ही इसे करके, है ना। और ए तरफ देखो, आहा दे अतेक कन तेल ह डला गे हे, और आहा दे 2-3 किलो तेल ल डाल रहे हे पापा ह। टीपा ल हटा के नइ रखथे। अब मैं ह गैस चूल्हा ल एदे फिट करे हूँ बढ़िया से, एदे। और चूल्हा काकर लगही संगवारी हो, जिका जिका घर थोड़ा बहुत कार्यक्रम जी छोटे मोटे, चूल्हा बर हमन ला संपर्क कर लूहू। एकर चूल्हा किराया है 150 रुपया है एक दिन के, पहली ल बता देथों नमा। हैं? नहीं लेस वो किराया। अरे लाडो उही डहन जावत हे संगवारी, 100 रुपया किराया है संगवारी हो। अब पापा ला है, पापा के मेहनत के हरे वो चूल्हा न पापा, अब्बड़ दिन हो गए। एकदम मस्त है संगवारी हो, पूरा एहे टाइप से खाना बनथे, पार्टी वाले खाना टाइप से, है नहीं हमें गैस में रख देवे, अउ खाना बस बन जाथे संगवारी हो। अरे लाइट ले जैसे जला देथे, वाह। अच्छा, ये है चार्जिंग वाले हरे वो, चार्जिंग वाला, चार्जिंग करे हो ना, रात कन लाइट गोल हो जाथे, सगा आथे तभे लाइट गोल होथे संगवारी हो हमर गांव में, ना वो कुसुम। अरे देख हमर बहिनी का का बना संगवारी हो, ये ए तरफ। जल्दी जल्दी आओ संगवारी हो, खाए बर। ए हरे अइरसा, थोड़ा ऊंचा आवाज में बोलबे, एकदम मरझुरही कस बोलथत हे। ए अइरसा के हो कहू? ए हरे खुरमी, खुरमी हरे संगवारी हो। ए दे, ए दाऊ हे खुरमी, ए दे टुकना चरी हम चपके वाले पत्ता बना हे। आ ए तरफ ए दे ल काय किथे संगवारी हो, तेल कमेंट करके जरूर बताहू, आए कमेंट करके बताहू एल काय किथे तेला। अउ हमर गांव तीर वाले होहू ते मन ह जानते होहू, काबर एला खाथे ना, त होथे वइसने अउ जाथे मंदरा कोई। सलौनी तेकर नाम हे। अउ ए हरे हमर बड़े दीदी संगवारी हो, ए देख खुरमी बनावत। कब से आना होइस, कइसे आना होइस हे? मैं हाँ, काली जुआर आ हूँ। हाँ। चाचा ल पितर मिलिस त, अउ बड़े दादा अउ बचे हे, त मंगलवार के हवय उनकर। त बार बार आना जाना होही कि हाँ, आगे हो संगवारी हो। अब शनिवार के चाचा ल मानिस हे। हाँ, अब संडे अउ मंडे बस बचे संगवारी, तो 2 दिन बर फेर थोड़ी आना जाना करतिस इसी ना। ओकरे सेती रुकिस हे अउ जीजा भी छोड़ के गिस हे। अउ भगाबो संगवारी हो। अउ सब चीज तो समझ आत संगवारी हो, दे जेली वाले मोला समझ नहीं आत का बनाथे ना। ए दे हा, ए दे देखो। आहा दे, कलर वाला डाल के बना दे हे, जइसे जानो मानो चिंगम हरे तइसे दिखत संगवारी हो। इतना जबरदस्त नरम नरम, आहा दे, इतना नरम मस्त पेहे करे हे नहीं, साने हे हमर दीदी हा, बड़े दीदी हा, पूछ मत। आ दे पत्ता पत्ता बनात हे संगवारी हो, देख। सब झन चरिहा टुकना में हे करथे, त ए ह इसने चक्कू म बनावत संगवारी हो। बहुत दिमाग हे एकर कर, दिमाग ल हमन नहीं पार पा सकन। ए ह ना, का कहिथे, साइंटिस्ट हरे, वैज्ञानिक हरे, वैज्ञानिक। का का नहीं बना दिही ह। आदमी चुतिया। आदमी मन ला भोंदू भी बना सकथे। अरे लाडो ह लालच के मारे मरत हे, देख ना एकर मुंह कइसे हो गे ते। आ, ला रे। दुर्गा मैया मन में संगवारी हो, लेकिन बन गे हमर लइका मंजुलिका। ना बेटी? हाँ बोल, हाँ। सब ला अच्छा अच्छा पहिनिस, ओकर बाद हाँ बोल। धर ली संगवारी हो। हाँ बोल लाडो, हाँ बोल। हाँ, हाँ बोल। चल हाँ बोल तो। मंजुलिका बन गई थी। तो संगवारी हो, एला ना मोर लइका ला मस्त दुर्गा मैया पूरा बना डर रहिस हे। मोर दीदी ह पूरा कंप्लीट हो गई रहिस हे। लास्ट म चुनरी बस ला ओढ़ाना रहिस, बाल ला लगाना रहिस, त अतने देर ना एकदम रोए के चालू हो गए, पैं इसी के। तहन सबो पूरा कार्यक्रम कैंसिल हो गए। मस्त चुन्नी उन्नी, बहुत अकन मोती माला वगैरह सब चीज ले रहिस मोर दीदी ह। अब पूरा कैंसिल हो गए, तहन एह रो दिस, तहन सबो चीज नहीं बनाए, एकदम रो दिस। बड़े जन ह बने रहिस। अब बड़े जन ह बने रहिस संगवारी हो। हाँ। कामनी ल बनाए रहेन, कामनी ला बनाए रहिस हे, लेकिन ओ समय में ह सूत गे रहे हों, लेकिन शॉर्ट वीडियो में देखे ल मिलही कि कहात मोर दीदी हा मोबाइल ला धर के वही वीडियो ल बनात रहिस हे। अब हमर घर के ओदे गोसइन हा वही देख कचरा वचरा सब बहरई बटरई में लगे रहिथे गा। हाँ, एमन आथे ना संगवारी हो, दीदी मन ह त अब्बड़ कचरा बगराथे, तेकर सेती बिचारी बहारते रहिथे दिन भर। दिन भर बहारते रहिथे अउ दिन भर मांजते रहिथे संगवारी हो, है ना वो? मंजई अउ बहरई के सिवाय अउ कुछु नहीं आय। ले ना एक घाव बोल, ले ना बोल देना। आय? एक घाव बोल। ते मोर से अब्बड़ मया करथस ना, ले ना बोल देना। ले बोल दे। देखे संगवारी हो, कैसे कहाँ बन गए हो किथे हमर बहू तेन ला। अपन आप में अपने समझ लेथे भैया, ये बन गया, वो बन गया किथे। त संगवारी हो, पूरा वे सब चीज ला बना के रखी, तब तक मैं थोड़ा से काम करे बर जात हूँ एक कन बाहर, तो आहूँ तब फिर दिखाहूँ संगवारी हो, बने रहो वीडियो में कंटिन्यू, है ना। देखो संगवारी हो, बड़ा सुग्घर अकन मस्त हमर माँ ह सेव बनात हे, तबाही वाले देसी वाला सेव हरे संगवारी हो। एदे, ए तरफ बेसन के बनाथे का सेव? बेसन के बनाथे रे। बेसन के बनाथे। अउ ए हरे संगवारी हो, ज्यादा खराए वाला, ज्यादा खरा गे हे। तेल गरम हो गे। तेल ज्यादा गरम हो गे त ओ तरफ अउ मस्त निकाल के रखे मोर माँ ह, एकदम सुग्घर अकन बनाथे। अउ सेव बहुत दिन हो गे संगवारी हो, बनाए नहीं रहिसे, त आज बनात हे, मोर बड़े दीदी के मनोकामना ल पूरा करत हे, जेमे हमू मन शामिल हन खाए बर। हमर लाडो देख किसे दिखत हे, लाडो देख तो, लाडो, ए लाडो देख तो, हेलो गाइस कर, चल चल जल्दी हेलो गाइस कर, तहन घूमू ले घूम, इति के देख, इति देख ना। अब ये लइका संगवारी हो बहुत गुस्सा गुस्सा हो गे लोटा हो रे। ये लोटा ह ढुल गे रहिस मोर सन, खुंदा गे रहिस। देखथन संगवारी हो, मोर बड़े दीदी का बनात हे, इतना जबरदस्त चीज बनात ना, माँ कसम लालच लग जथे खाए बर गा। आओ। इधर देखो, ये क्या बना रही है, हे प्रभु। मस्त लपसी लपसी। कहाँ रे वो पीछे? कहाँ रे संगवारी हो, कमेंट करके बताओ। आज बालू सागर दिखत हे। और कहाँ सीखे से सब चीज लेते हैं? कहाँ से सीखे हो? बिजेतला से सीखे हो? चिखली से नहीं सीखे हो? बिजेतला से सीखे हे संगवारी हो, मतलब हमरे गांव सीखे, हमर बहिनी ह ये सब चीज बनाए बर। मस्त चाशनी बनाए अउ पूरा शक्कर अउ मैदा वैदा मन के वाट लगाथे आए त। मिला मिला के अउ मुसेट मुसेट के सीधा चूल्हा में धरा संगवारी हो। अब समझ सकते एकर मन ऊपर का गुजरत होही। अतेक गरम गरम में। गरम गरम में, हाँ। इतना गुदेल गुदेल के बनाए संगवारी हो, मन ला एकदम सान सान के मार मार के। आओ। खाए बर हरे तइसे लगथे मोला तो, ते बेचे बर हे। नहीं है यार, बुधवारी बाजार में बुधवारी बाजार के, काल परन दिन हो, नरन दिन। बुधवार के। नरन दिन, बुधवार के। नरन दिन, बुधवार के। एकदम खूबसूरत चीज हे संगवारी हो। ए हा हरे बालू साय उती अउ हेवे, आहा दे बालू साय मन हेवे। मोर बहिनी बालू साय बनाए हे। अउ उही हरे का वो कलर वाले दिखत रहिस ते? हाँ, उही हरे संगवारी हो, कलर वाले दिखत रहिस तेन हा। और ये हरे, ए का हरे, एला का कहिथे? खाजा। खाजा, मीठा वाले, मीठा खाजा कहिथे संगवारी हो। इतना प्याज व्याज माड़े हे, मोर लड्डू रोवत संगवारी हो, घुम्मू करवाए बर लेगहूँ। आजा, आजा, आजा। देखो, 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 कइसे रोथे तेला। ये देख, नइ लेगे घुमाए बर। ये दे दे, एकरे नाम हे लाडो, यही हरे, बहुत मस्ती करथे। अउ ए तरफ मस्त सेव गारत हे हमर माँ। कइसे लगत हे सेव गारत हे? त काकर बर बनात हस सेव? काकर बर सेव बनात हस? सब झन बर बनात हन। मोर बर नइ बना? सब में तहूँ शामिल हस ना? सब में त मैं, मोर बर पर्सनल। मैं अब्बड़ खाथों संगवारी हो, सेव मोर फेवरेट हरे, सेव खाथों मैं अब्बड़ अकन। अउ मुर्रा घलोक हे ना माँ? सब चीज। सेव अउ मुर्रा संगवारी हो, का बताओं मैं हा, सेव अउ मुर्रा के स्वाद ल पहिली बाजार ले लाए ना माँ हा। सेव अउ मुर्रा फल्ली दाना इतना मस्त लगे। का होगे? गाड़ी के लाइट जलत हे? अच्छा, हाँ, चालू कर दे होही। अरे, पीछे लाइट हे, जलतेच हे यार। हाँ, ऊपर होगे तो जलत हे, दबात हो तो नहीं जलत हे। ये कैसा है रे बाबा? चलो तो संगवारी हो, अभी मस्त हमर मम्मी बनात हे सेव, अउ बहिनी भी बनात हे, कतना मस्त मस्त। अउ सलोनी वलोनी मन कहाँ हे वो? आय? कतिहा? हाँ, हाँ, देवे संगवारी हो, सलोनी मन हे। ए देखो, मस्त बने हे, दे सलोनी बने हे, और ए तरफ बने हे खुरमी। ए दे, ए दे, एहे वाले पत्ता, पत्ता बनाए वाला, पत्ता मन नहीं दिखत हे कर। एही दे में दिखत हे, एही दे में, ए दे, ए दे। पत्ता मन दिखत हे, मस्त बना के रखे हे हमर बहिनी। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके बिल्कुल जरूर बताओ। और मिलथन संगवारी हो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। और जिन जिन चैनल में नवा हो, मन चैनल ला सब्सक्राइब कर दो, वीडियो लाइक कर दो, सब जगह शेयर कर दो संगवारी हो, है ना।